तबाही थे पर इश्क न छड़बो। भले छड़न मिट माइट मुखे भले छड़े ही जमानो मात सदाई रहंदुस पंहिंजे दिल भर जो दीवानो। भले तबाही थे पर इश्क न छड़बो। हाँ भले तबाही थे। जीअं त नाज़रीन असां मौजूद आहियूं ने सकरंड जिते जाम साहब जो प्रेमी जोड़ो पहुतो आहे। अचो त वधीक घणनि खां ॻाल्हि ॿोल कयूं त हिननि जो छा चवणु आहे। कीअं पहुतो यो सर बस ये असां मोहब्बत प्यार कैसे। हाँ इश्क प्यार कैसे पोइ शादी करण आयासीं हिते कोरच सकरंज में। पोइ वरी हिते बि हलिया आयासीं। मोहब्बत शइ हूंदी आहे न ही ख़राबु हूंदी आहे मगर असां पाड़े में रहंदा आहियूं परे जी न आहे मुंहिंजी पंहिंजी सौट आहे। हाँ पाड़े में रहंदा आहियूं पोइ असांखे बसि अचु वञु हूंदी असांजी ही मुंहिंजे घर ईंदी मां हिन जे घर बसि ईअं पोइ हिकु ॿिए खां रही कोन सघंदासीं। पोइ हिन चयो पोइ छा थो चई पोइ सलाह हिकु कईसीं पोइ विच में अची वई ईद जीअं ख़तमु थी पोइ असां माना पंहिंजो जेका सोच हुई असांजी सकरंज कोरच में अचण जी ऐं असांखे पंहिंजो माना सॼी ज़िंदगी गॾु रहणो असां जेका सोच कई आहे बाक़ी असां इहो इतला ॾियूं था असांखे जिन्हनि मां ख़ौफ़ डपु आहे उन्हनि खां माना असांखे महसूस मिली वञे। बाक़ी असां गॾु रहणु चाहियूं था ऐं असां सॼी ज़िंदगी अला कंदो गॾु हूंदासीं न ही मूंखे छॾींदी न मां हिन खे ई छॾींदुसि। मां दीदा शेख सां इश्क कयो आहे लव मैरिज जिन सां शादी कया सकरंज कोरन में ऐं आउं सां रहणु थी चाहियां गॾु। कीअं इश्क थियो तव्हां ॿिन्हिनि जो दीदा शेख सां? बसि आसे पासे में हुयो थी वियो में हो मुंहिंजे पाड़े में रहे पियो। इश्क त इंसान खे हिकिड़े ॾींहं में बि थी वेंदो आहे पर ॻाल्हि ॿोल आहे असां ॿई गॾु रहंदासीं पंहिंजे पाण खे संभालंदासीं हिकु ॿिए खां परे कोन हूंदासीं हिकु ॿिए अवण चवण में हूंदासीं। हिन जो चवणु आहे त असांखे पंहिंजे माइटनि मां ख़तरो आहे असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे जीअं असां पंहिंजी ज़िंदगी ख़ुशगुज़ार गुज़ारे सघूं। कैमरामैन असगर चौहान सां गॾु मोर चांडियो सच समाचार न्यूज़ सकरंज।